भारी सुंदर कार्यक्रम किदो हमारो नारायण महाराज। जीवनेर माई आताणी जते ताणी श्वासेम श्वास, ओर बादेर माई श्वास निकळ जार बाद की आपणो जीवन कतरच बा। आपणे जीवनेन कतरा दन आपणे घरेर माई रच, कतरा दन चौकटे पर रच, वतेती दशरथ राजारो नेम कु ह्यो, वतेती आंग 10वी कु करच, 13वी कु करच। वा, वा, वा। काई सुंदर असो विषय तमारे हमारे समोर मांडो। आचो हुयो। बडी भाग्येर वात छ। आणि असे ज्ञानी मनक्या वा, वा। कती कती कमीच। हावनी। बातू पडेवाळ लोक घणेच। घणे, घणे। पण ज्ञान देवाळ लोक जगेर माई कमीच। वा, वा, वा। कारण हमार समाजेर हानीच। हावनी। बेटे हुए माता असे, ई खंडाळी तांडेर माई, खंडाळी गामेर माई। हा। तम देखरे तो माऊली, आता एक तोय मनक्या उठन बोलरोच काई? कोनी। हम कधी कधी भजनेन जमाचा। हावनी। तो हमने गुतिया मारत चार उठती आता। हाव। ई बोल। ये हानू कोनी। ई हानू बोल। हाव बोल। 10 रुपया लावाळ। महाराज, ये तर फिसकरोच केवाळ। हा, तमार फिसकरोच केवाळ। हाय विषय कोनी महाराज, हाव विषय लोक केवाळ। हा वा। वा, वा। 10 रुपया दच, पण 10 गुत्या देन जावत बिचारे हो। हावनी, हावनी। पण ये तांडेर माई म देखरो छू। हा। ये गामेर माई चार तीस घर छ। अरे आता वा। बाजून काही घर छ। हा। हमार खंडाळी तांडो बाजून छ। हावनी। से एकत्र भळताणी एकांदी भगवानेर नाही। वा। जसो काही कोरी कोरेर कीर्तनेर माई थंडेगार बेटेच। हाव। वसे बेटेच। तो मेरे सज्जनो, आता दसे गोपेच। तो जीवनेर माई, भजनेर माई मुद्दो हायनूच। वा, वा। की जीवन, हा, ही वस्तूच काहीच। वा, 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 वा। म विचार करू छू। हा, हा। 40 एक साल के भजनेर माई हमार माऊली बोलो गरुड पुराणेर माई। अरे भाई वा, वा। सुंदर असो विषय मांडो। हावनी। गरुड पुराण मारे कंस। हाव। पण ओर जुगलबंदी जर दिटे हम, हा, तर जीवन वस्तूच काहीच। वा। ईच कळरो कोनी आजे ताणी हमने। हावनी, हावनी। अब आपण कु किया? हाव। तीन दन गरुड पुराण जरी केतो हणू। वा। कतच गरुड पुराण। पण उ चौकटे बेटो करन काई वस्तू काई छू। को भा? केतो है नी। आहा। ये शास्त्र बामण लगे जको हम केरेचा। वा, वा, वा। तमार समोर करून भजन हानू कच। हाव। कुडी केरी आत्मा रामेन रोम, छोड जाय करन डर लाग। वा। कुडी केरी आत्मा रामेन रोम, छोड जाय करन डर लाग। कुडी केरी आत्मा रामेन रोम, छोड जाय करन डर लाग। कुडी केरी आत्मा रामेन रोम, छोड माता कर। ए, कुडी केरी आत्मा रामेन रोम। कुडी केरी आत्मा रामेन रोम। ए, तारी मारी जलमेरी जोडी। मत करे ये म्हातारा तोडी। अरे भाई वा। एक वणा भेटा वेगी तारा रोम। कुडी केरी आत्मा रामेन रे रोम। आओ। कुडी म्हणजे शरीर। वा, वा, वा। आणि आत्मा म्हणजे यम रेवाळो। अरे वा। ई जको नाशिवंत देह जाणार, सकळ ऐसे खातो काळो सावधान। सावधान। ई नासको शरीर छ। नासको, आणि एरो आत्मा रामेरो ई घर छ। वा, वा, वा। पण आत्मा जी चीज काहीच। आहा। ये हमने कळरो कोनी। कळरो कोनी नी। जते ताणी हमनेन वात कळेनी। आत्मा रामेरी वळख पटेनी। अरे भाई बोल। एकली ना छोडताणी चालो रा रोम। कुडी केरी आत्मा रामेन रे रोम। ए, साधु संत ओन हनुके मेले। हमारो गंपू महाराज, प्रभू महाराज खिसेमध्ये हात घालेन जारोच करतानी। हा बने। मग कतरी वेळ देखरो छू, महाराज के लागो। हाव। प्रभू महाराज काई खिसेम हात कोनी घालरो। घाले। पछ प्रभू महाराजेर नामे प हमारो गंपू महाराज, हा, 51 रुपयार पारितोषिक दच। कतरा। आणि ओर बादेर माई पुरे आधे गंपू महाराज वेळो लिंबोटीकर। अरे वा। ओर नामेन 51, दोईर नामेन 51 51 रुपया पारितोषिक दच। धन्यवाद। हा, हा। धन्यवाद। कार्यक्रम सुरुवात। वा, वा, वा। काई बात छ? हा। संत हानू केरेच, जुगलबंदी छ आत। हावनी। माऊली काई कच? काई? की आत्मा तीन दन चौकटेप छ। अरे भाई, वा, वा, वा। शास्त्र हानू केरेच। केरो, केरो। अन जुगलबंदीर प्रमाण हम एवढी जर दिटे। हा। पाच तत्वेरो बणो शरीर। पाच जणा कधी उसना लेन। अरे भाई। पछ मारो काई मरत रो। कुणी केरी आत्मा राम रे रो। शरीर तो कतरा तत्वेरो छ महाराज? पाच तत्व। वा। पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश। पृथ्वी म्हणजे धरतीर तत्व, आप म्हणजे वाफ, वाफेर तत्व, आणि तेज, तेज म्हणजे मेंदूर तत्व। म्हणजे अंगाडी मेंदू जावच मनक्यारो। वा। मेंदू कमी हेगो, हा, की वळख भूल जाचू। वा, वा, वा। ये मेंदूर तेज तत्व जर चलो गो, हा, हा, तो आपण काई कचा, डोकरा वळख भूल गो रे। अरे वा, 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 वा। डोकरा वळखेन चालू रे। कोनी, भूल पडे लागो अब। भूल पडे लाग रे अब। हा, हा। हाई तेज तत्व कचो म्हणजे मेंदू। हा, ई तत्व जार बाद, हा, पृथ्वी, आप आणि तेज। वा। वायू म्हणजे वाळ। हा। वायू म्हणजे वाळ। वा। आणि आकाश। हा। आकाश म्हणजे चलो गो हवार माई। अरे वा। काई केरो छू म? हा। पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश। हा। ये पाच तत्व उसना मांगन लिहिलायचं आपण। वा। ये डोकरी डोकरा कोई मनक्या मरतू जर आवगो, हा, तो पेलो तेज तत्व मांग लच। वा। ए भिया, ए दिनू, ढेर गो अब। हाव। तारून मारून नातो तुटगो। तुटगो। हाव। तार माई खूप दन रियो रे मा। हा, हा, पण तू सदेती कोनी रियो। हाव। अब मने ई घर छोडेरो, हा, काई घर बदला नाको महाराजू। हावनी, हावनी। ये घरे माईती वो घरेम घुस, वा, वो घरे माईती वो घरेम घुस। हा बा। काई घरेम घुस गो। घुसो। काई केर घर ठाले कर नाको। वा, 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 वा। ए कुडी। हा। बस तर मार। तारी न मारी वेती बाई जोडी। शेवटेरे माई वेगी ताडा तोडी। अरे भाई बोल। हानू, हानू मारो आत्मा केरो तर रो। कुणी केरी आत्मा रामेन रे रो। ए, आत्मा केरो जा कुडी बाईन। ढेर वेगो बाई आबा तारे घरे मा। छोडताणी एक दन चालो रा रो मा। कुडी केरी आत्मा रामेन रे रो मा। आहो। करन कुडीन के दिनो। बस। तार मार जोडी संपगी। अब हमारो थाऊ बापू कसो हमार बाईन के दिनो। हावनी। बस। तार मार जोडी तुटगी। तुटी, तुटी। मग मारे घरनं चालू। हा। पण हमारो जीव कत छ? कत छ? जीव म्हणजे वस्तू काई छ? हाव। और कलर कसो छ, ऊ वस्तू छ काई? ओन देखेर छ। फक्त संत हानू केच पाच तत्व। हाव। पृथ्वी तत्व, पृथ्वी मांग लच। हाव। जन्म कती पृथ्वी धान्य कमावच, हावनी, पकावच। हा। पृथ्वी धान्य खरावच। अरे वा। आणि धान्य खायर बाद शुक्र जंतु तयार होच। हाव। आणि वो शुक्र जंतु कंती आपण तयार होच। वा, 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 वा। पछी पृथ्वी तत्व पृथ्वी मांग लेलदी। हावनी। आपेरो वाफ मांगन लेलदी। वा। तेजेरो मेंदू वळख भुलताणी वरून लेलदो। हाव। आणि वायू म्हणजे वाळ। वा, वा। वाळ केला बस केलागो। हा। मारो मन देना। हावनी। ये पाची जणा खोसली दे। हाव। जीव कत छ पच? कत छ जीव? जीव कत छ? जुगलबंदी पर, हा? हा, जुगलबंदी परमांदर दिटे। हा। एवढी गरुड पुराण हानू कच आणि एवढी संत हानू कच। वा, वा, वा। की हमारो जीवच कच पच। हाव नी, ये हाव। पाच तत्व पाच जणा लेलदे। हाव। पण काई रेगुलर। वा, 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 वा। ये से मांगन खोस लिदे हो। हा। जेर जेन। आपण कचा मनक्या मरगो। अरे भाई, वा, वा, वा। काई? बीजेपासून झाडे तयार होती, झाडे उधळून जाती, बीजे राहती। वा, वा। त्या बीजेपासून दुसरे कलम तयार होती। होती, होती। ये कलमेच हे। हा। पण हमारो जीव कच, तो हमारो मौली केजू, 3 दन हमार चौकटे पर रियो कच। हा। पण हमार तरीके एकांदी जुगलबंदी प्रमाण जर के, वा, तो वा, वा। चौकटे पररो जीवन ई शास्त्र तज्ञेन जर वात कळगी। वा। एकांदी महान रामराव बापू सरको मनक्या, हा। सेवालाल बापू सरको मनक्या, वा, वा, वा। एकांदी महान मंत्री सरको मनक्या। अरे भाई, वा, वा, वा। डॉक्टर ओन पटको पकड लेते जर दिकाय होतो तो। हा, हा। अन जे मनक्या मरमेलोच, हा। हजारो पोशिंदा, हा, वा। वटान ओर माई धकल देते। वा। कोनी वस्तू छेनी। छेनी, छेनी। ये पाच जणा खोस लेगे। खोस लेगे। पण लार काई रेगोच? काई छेनी, तारो नाम बी छेनी। नाम बी छेनी, लिशानी छेनी, लिशानी। छेनी करतानी कुडी आत्मान केरीच, मन छोड मत रे, छोड मत। वा, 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 वा। पण आत्मा तो पाच जणार हिशेरो छ। हावनी। पाची जणा खोस लिदे। लेगे। कुडी ठालपाल रेगी, ठालपाल। रेगी। मारो भजन हानू कच, जते ताणी श्वासेम श्वास। वा, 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 वा। वते ताणी आचे काम कर। हावनी, हावनी। जेर बाद मर। तू जीवतो रेची, जीवतो। हा, तो आपणे जीवनेर माई आचो कर जगेमा काम तारो, देशेमा नाम रा। करो कर जगेर माई कोम तारो। आचो कर जगेर माई कोम तारो। आचे कर जगेर माई कोम तारो। खरो कर जगेर माई कोम तारो। आये जीवनेर माई आचो कर काम। अरे पळे लारा तारो रे जाय नाम। चौकेमा बांधिये लोके धाम तारो। आचो करो जगेर माई कोम तारो। आचो कर काम तारो लोक लिए नाम। वा, वा। तारे कामे पर याडी बापेरी शान। ए मारे भाई वा। लोक तांडे माई बांधिये धाम तारो। आचो कर जगेर माई काम तारो। आओ। तम एक काम जर आचो किदे महाराज। वा। तो तमारो एकांदी तांडेर माई धाम हे जाय धाम। हावनी, हावनी। कते ताणी? जते ताणी हमार माई हवा छ। छ, जते ताणी पाच तत्व माई छ। हवा। वते ताणीच कर। हा, हा। हैं? श्वास, श्वास। तमेन कूं काई एक वात। स्वर्ग नरक कत छ? को। तम आचे काम जर किदे। बरे वा। ई सोहर, सोहर। हा, वा। 21,600 वणा भार माई वच। वा, वा। ई सोहर चलो गो म्हणजे नी? हा। जप। ओम। भार फेकेरो ना। हा। ओम म्हणजे माई लेरो, अरे वा। अन सोम भार फेकेरो। भार काढेरो। ई हवा निकळगी। हा। हमारो जीवन चलो गो। चलो गो, चलो गो। हमारो जीव से संपो गो। वा, वा, वा। गरुड पुराण घणो वाचो माऊली म, घणो वाचो। तम केरे जको वात। अभी मारकन गरुड पुराण छ। बुडकाती तम केरे जको वात ओम निकळीच कोनी। वा। अब गरुड पुराणेम बद्दल हेऊन तो केन मालम। आपण रामभाऊ लेतो तो लार। रामभाऊ गायजना मुद्दाम पंढरपुरीती गरुड पुराण मंगायो। वा। पण जीवन चौकटेप छ। हवा। ई वात मन गरुड पुराणेम लाभी कोणतीच। वा, वा, वा। पण वर उपरेन जुगलबंदी काढो मग। हा। वर उपरेन। वा, वा, की बा जीवन काई वस्तू छ। हावनी, हावनी, आणि जीवन तो पाच तत्वेरो छ कंकाचा। हा। पण पाच जणा मांगन लेलदे, हा। पण लार शिल्लक काई रेगो? काई? पण चौकटेप काई रेगो? चौकटेप काई? रेगो। अरे जते ताणी ओम सोम चालू छ। हाव। जते ताणी ओम सोम तारे कन चालू छ। वा भाई वा। तारो धाम छ। अरे भाई वाह। सारी जग लिये रे तारो नाम तारो। खरोखर जगेरे माई कोम तारो। जते ताणी ओम सोम जप तारे माई छ। वते ताणी देशे माई तारो भी नाम छ। अरे भाई बोल। सारी जग गाये रे तारो नाम। खरोखर जगे मा काम तारो। चारी कोटान चार ज खुटी। अरे भाई बोल। सोम सबदेरी यम निकळत ध्वनी। वा, वा। वते ताणी भज रे हरि नाम तारो। खरोखर जगे मा काम तारो। चारी कोटान चार खुटी। वा। सोम शब्देरी निकळत ध्वनी। हा, हा। जते ताणी हमार हवा छ माई। वा। हेलो। वते ताणी ओम सोम, ओम सोम। काई कियो? ब्रह्मदेव जन्म दच। महादेव, विष्णु भगवान, ब्रह्मदेव जन्म दच, विष्णु पालन करच, अन शंकर भगवान ठोकन ले जावच। ये तिन्ही जणा कामे टेले मिलेच। हा, पच जते ताणी हमार माई ओम आणि सोम छ, वते ताणी जीवनेम काई करेर छ, वा। जको करलो। आणि ई ओम सोम जर निकळगो, हा, हा। हमार हवा जर निकळगी, हो। जेर जेन वेटली दे, हमार कन काई रेवाळो छेनी, हमार घरेम रेनी, हमार दारेम रेनी, हमार कन काई रेनी। ई ठालो ढगला वे जावच। वा, वा, वा। डंग चिक, डडनंग, डंग चिक। डंग चिक, डडनंग, डंग चिक, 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 डंग चिक, डडनंग, डंग। हमारो डपडा वाज जावच। हमार डपडा जर वाजगो तो हमनेन काईच करतोय नी। आहा। कतराई तेरवी किदे, अरे भाई। कतराई हम अन्नदान किदे। आहा, वा। अरे श्वासे माई श्वास वत भोग याडी बापा। वा, वा। असे कर रे माई काम तारो रे अब क्या देखे मालिनी, वाह। अब क्या देखे मालिनी, पुरा लगा है घाव। हाँ। पुरा लगा है घाव। जब तक तन में सांस चलेगी, अरे वाह, वाह, वाह। जब तक तुम बीन बजाओ, बीन बजाओ। क्या करूं मैं, क्या करूं मैं, बन में गई होती, श्याम को मना लेती, क्या करूं मैं, क्या करूं मैं, क्या करूं मैं, बीन बजा लेती, श्याम को मना लेती, क्या करूं मैं, बीन बजा लेती, श्याम को मना लेती। वाह। खरोच। खरो झलक छ महाराज। ए भजनेर उपरी काई झलक छ महाराज। हा। पलक पडू हमार महाराज। अखिल भारतीय बंजारा हमारे भागेर माई एकच भोजा महाराज। वर तो ट्रेलर छ, पिक्चर तो बाकी आ। हो। काई वर दिलेर, काई वर हातेर झटको छ। तो वो हमारे गंपू महाराज सामती 101 रुपया पारितोषिक आव। धन्यवाद, धन्यवाद। करतानी मन आठवण आठवण आवर्जून केर छ। हा। की जीवनेर माई श्वास चलो जार बाद आपणेन काई वेनी। हा, हा। तिसरा दन दूध घाली आहे। हो। तिसऱ्या दनेरो दूध घाली आहे। वा, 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 वा। डोकरा दूध पिदो काई भा? कोनी महाराज। दशरथ राजा दूध पिदो काई? हा, हा। राम प्रभु जप किदो। वा। कागलान उशाप मळीती की तू एक वात सौर माई महाराज। मग अभ्यासुक दिटो। वा। जना हा, हा। गंधर्व शाप दिनो। गंधर्व हेन ई भजन किदो। हा, बरे। खर वात किदो महाराज हमारो। वा, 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 वा। की भजनेर माई मद्यपान न करी चाये। वा, वा। भजनेर माई आगाऊ न बोली चाये। हवनी, हवनी। भजनेर माई रसाळ शब्द बोली चाये। अरे भाई वा। भजनेर माई जे आपण शब्द बोलरेचा, हा। वो प्रत्येकेर कामी पडी चाये। बरोबर छनी। तो भजन। हा। ना तो काई छे, कुंटल भरो वजन छ। भजन करणे अमंगळवाणी, वा, वा, अन नरका जाणे चुकेना। अन जतेताणी हम अमंगळवाणीती भजन करिया, आहा, तो हमनेन एक दन नरकेम जाऊन लागी। जरूर। करतानी हमनेन नरकेम जाऊन लागी। वा, वा, वा। ओर सारू भजन शुद्ध भावनाती करेर छ, भावनाती। करेर। यच भजन सांभळन हमारे कोटग्याल, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड, वतेरो मलेरिया डॉक्टर और दोई छजा पर भी डॉक्टर है के, ओर नाम किशन राठोड छे। वंदुर सामुती 101 रुपया हमारे सीताराम महाराजेन दच, वो स्वीकार कर ले। धन्यवाद, धन्यवाद। Malaria doctor. वा। म्हणजे रक्तगट वरे कंतीच रच माऊली। हावनी। ये लोक बाकीर तम विचार करो, लोक बाकीर जको इंजेक्शनेम लोई लच। हमार सरीके लोई अंगच कमी हेमेलो तो इंजेक्शन भरन काढी दो तो 1.5 दन चक्कर आवच। हावनी, हावनी। पण ऊ खाली सुई मारतानी काचेप तपासणी करच। शाबास। धन्यवाद हमारे डॉक्टर साहेबेन। आणि तो जीवनेर माई आतानी, काई क्यो मा? की जीवनेर माई आतानी हमनेन जतेतानी हमारो श्वास वतेतानीच कर्तबगारी करेर छ। वा, वा, वा। कागलान शाप दिनो ब्रह्मदेव। देव। गंधर्व शाप दिनो केन? कागलान। हा, हा। कागला ऊ शाप मांगो। अरे बाबा। कागला ऊ शाप मांगो। हव। केर कन? भगवाने कन। वा। की भगवान, तू मन कागला बणा नाको। हा। पण मन एक ऊ शाप द। वा, वा। जना भगवान ओन ऊ शाप दिनो, हा, की जो, जो तू एकच बाजू देखीस के लागो। वा, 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 वा। राम आकी फोडो, फोडो। अन देख के लागो, एक फोड लागो, दोई बुबुळ एकणाच फरच हो। हा, हा। एवढी देखेर म्हणून तो एकणाच दोई बुबुळ एवढी जावच। वा। आणि एवढी देखेर म्हणून तो कागला अतरा हुशार प्राणी हमार जाधव कंपनी मायरो, हा। आणि जाधव बी खूपच हुशार। हावनी, हावनी, हाव। का? हा। घडियार माई पाणी जर पियेर हेणो, अरे वा, तो खडा मारन पाणी ऊपर काढन पिलच कागला। हा। अतरा हुशार कागला छ। वा, वा। तो ओन ऊ शाप मळी, हा, की जो तू दहावा जर करिये, दहावा। वा, वा। जना 90 खायेरो अधिकार तोन री केला। शाबास। पण 90 येतही पेच। हावनी। 90 कागला खावच, खावच। परंतु 90 केरो खावच? हा। पुण्यवान मनक्यारो का अनीतीर मनक्यारो? नीतीर मनक्यार का अनीतीर मनक्यारो? म कधी कधी देखू छु। वा। नीतीर मनक्यारो कागला खादो कोनी, हा। अन अनीतीर धापन खागो। वा, वा, वा। मग मारे तांडेम कमीत कमी 300-400 कागला छ, हा। रामपूर तांडेर माई। वा, वा, वा। जे इमानदारीती वाग्याळो, खरो बोल्यारो मनक्यार कागला एक बी नी। मोजणी पण गावडीन ले जाऊन लागरो छ। वा। जबरीती। अन गावडीन खरावून लागरो छ। हा, हा। तो वतेती हमारो जीवन दहावा दन हम जना किदे। राख हमार 1 रुपया हमारो। वा। हमारो कपाळेप लगाय लोगो ये। हम काई लेगे? हा। हमारे जीवनेर माई आतानी हम काई लेगे सोबत? काही कोनी लेगे। अरे रपिया सुद्धा सोयरारो छ। लेल दे। हम जे कमाई किदे। हा, वा। येतेच करन येतेच भर। वा, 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 वा। जे कमाई किदे, जको पुरी कमाई आतच मेलगे। अरे वा, वा। अन सोयरा रुपया कपाळेप लेन चले गे रे। चले गे, चले गे। घरेर मुठी भरी जार बांधे ते। हा। तांडेर भार कारण जार सदा छोडी दे बडा हमार। हा। नगा आना, नगा जाना, हा। अन सोबत में कुछ नहीं ले जाना। नहीं ले जाना। मुट्ठी बंद कर आया यारो, हाथ पसार के जाएगा। आया वैसा गया मुसाफिर। कारण ये जीवनेर काहीच। वा। अरे, ये जीवनेर माई आपणेन कमाई जर करले रहणो, वा, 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 तो जना हमार दहावा किदे, हा। जना वो रपिया धुंडे, हमार जे ठळक ठळक सांदा सांदार हाडका छ, वो हाडका सोबतेर माई लेल दे। वा। जीव छेनी, काही छेनी। हा, हा। वो हाडकार गठडी बांधली दे। वा। अन निकळे गंगान। हव। तुकाराम महाराज हमारो भजन कच, कबीरदास महाराज ऊच के मेलोच। वा, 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 वा। अनाड़ी दुनिया भजन बिना कैसे तरिए, अनाड़ी दुनिया भजन बिना कैसे तरिए। अनाड़ी दुनिया भजन बिना कैसे तरियो, अनाड़ी दुनिया भजन बिना कैसे तरियो। अनाड़ी दुनिया भजन बिना कैसे तरियो, अनाड़ी दुनिया भजन बिना कैसे तरियो। अनाड़ी दुनिया भजन बिना कैसे तरियो, अनाड़ी दुनिया भजन बिना कैसे तरियो। ओ, पीतल का दो, पीतल का दो नाग बनावे, वाह। बूझ लोग लुगाई। बूझ लोग लुगाई। निकला तो। जब जीता सांप तेरे घर में निकला तो ले लकड़ी धमसाई रे। अडाणी दुनिया भजने बिना कैसे करियो, अडाणी दुनिया भजने बिना कैसे करियो। ओ, पीतल का तो। वा रे ढोलकिया। वा, वा। पीतल का तो नाग बनावे, पूज लोग लुगाई। जब जीता सांप तेरे घर में निकला तो वा, वा। ले लकड़ी धमसाई रे। अडाणी दुनिया भजने बिना कैसे तरियो। अडाणी दुनिया भजने बिना कैसे तरियो। हो, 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 हो। कबीरदास महाराज केरो थांबणे ना। अरे काई करो छो कलागो धावा तम? वा, वा। काई करो छो, तीसरा दन कलागो दूध पुरावो छो। हा, हा। म कोनी केरो। अन हमारो नारायण महाराज भी ओर खिसे माईती काढून कोनी केरो। वा, वा, वा। जे पुराण केरो तो जकोच केरो। हावनी, हावनी। अन जुगलबंदी प्रमाण म तमनेन केरो छु। हा। की वाद संवाद। वा, वा। महाराज बरोबर छ? वाद आणि संवाद, ओर सोई मजा छे चा। छेनी, छेनी। हा, कबीरजी महाराज हानू क्यो। वा, वा, वा। अरे अडाणी दुनिया, हा, हा। भजन बिना कैसे तरिये? तरियो। अरे पीतल का तो नाग बनावे, पूज लोग लुगाई। हावनी। अन जित्ता सांप तेरे घर में निकला तो ले लकड़ी धमसाई। हा, हा। हम जको धुडेर नागोबा कराचा। अरे वा, वा, वा। पंचमीर। हा। पोळा। वा। धुडेर नाग करतानी धुडेरीच कचोळी। अरे भाई। ओर माई दूध घालाचा। हा। आणि वो धुडेर नागे मुंडाग मेल द्याचा। हा। नागोबा राया, पी। पी, पी। नागोबा राया, पी। पी। धुड पियोच का दूध? कशीन पिये महाराज? हा? जीवतेन परा। हा। जत्तानी श्वास। ये भजने प्रिया संगीता भाऊसाहेब राठोड इंदुरे सामुती 21 रुपया, सुभाष तुळशीराम जाधव इंदुरे सामुती 21 रुपया, बाळासाहेब साहेब जाधव इंदुरे सामुती 21 रुपया, भगवान तोळा जाधव इंदुरे सामुती 21 रुपया, अनुसयाबाई मंचक पवार इंदुरे सामुती 21 रुपया दिने। धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। तो जीवतेन पराव कलागो। वा, वा, वा। जीवते याडी बापेन खराव। हव। दूध कधी किचड पिवत काई का? हा, हा, पियेनी महाराज। हमार डोकरी डोकरा किचडीर कचोळीम दूध घाल मेले, वा। टाबरेर मुंडागेती नाग मांड मेले, हव। कचोळी भरन मेल देले, हा। बाई बिन, डोकरी बिन, डोकरा बी, हा। अन छोकरा बी। वा, वा। सेन वगड वगडन धोकरे। हा, ल महाराज। नागोबराया, मार घरे मत आयस। मत आयस। नागोबराया, हा, हा। मार खळेम फरेस। वा। नागोबराया, हा, हा। मन पाव जायस। अरे वा, वा। ऊ टाबरेम एक बेटो रो, गुणी। हावनी। जीवतो। जीवतो। अब ऊ सबकेसी जीवतो फडी काढो। बारक्या सोदर। बारक्या सोदर। हा। पण ऊ हेटो वगडन देख लिदो। वा, वा। अरे बाप रे कलागो। बाप रे। आवडाच कलागो। हा। आवडाच कलागो। हावनी। लकडीती धमसाय रे वन। हा। याडी बापेन बाटी देनी मरे वना पछतायो। याडी बापेन बाटी देनी मरे वना पछतायो। जना हाते माई, जना मुठी भर चावळ हाते माई लेना, कागलान बलान खराय रे। अडाणी दुनिया भजने बिना कैसे तरियो। अडाणी दुनिया भजने बिना कैसे तरियो। याडी बापेन बाटी देनी मरे वना पछतायो। अरे भाई बोल। मरे वना पछतायो। जना मुठी भर चावळ हाते माई लेन जना कागलान बलान खराय रे। अडाणी दुनिया भजने बिना कैसे तरियो, अडाणी दुनिया भजने बिना कैसे तरियो। जीवत्यापणाम याडी बापेन बाटी देनी हम। सखुबाई उत्तम जाधव इंदुरे सामुती 11 रुपया, सचिन उत्तम जाधव इंदुरे सामुती 11 रुपया, उत्तम देवीदास जाधव इंदुरे सामुती 11 रुपया, गंगाधर आडे इंदुरे सामुती 11 रुपया आणि रुक्मिणीबाई आडे इंदुरे सामुती सुद्धा 11-11 रुपया दिने। धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। जे जे पारितोषिक दिने ओन मारो कोटी कोटी प्रणाम। तमारो याडी मर्यामा सेवा भाया खोड़ो हरो भरो रकाडिये। वा, अरे वा। जीवतापणेम दे दो कलागो। हवा। कहत कबीरा सुन भाई साधू। हा, हा। कबीरदास महाराज केरो छ। अरे कोरे कलागो असे जगेन। हावनी। करतानी मेरे सज्जनो। वा, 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 वा। असे पद्धतीती महाराजेर बाजू महाराज मांडतानी तमनेन समजान के दिनो। मार बाजू जे मन सदरच, ऊ बाजू तमार समोर मांडो आणि हेगी सेवा आता थांबूचू। जय सेवालाल, जय सेवालाल। मामा रे मामा तार हात कुण लेगो? हा। जना वो काई का दुसरे कडवाम क उंदर मामा। हा। उंदर कच दलडाम पेचगो। हा। दलडा कच पाणी भरागो। हा। पाणी कच ढोर पिगे, ढोर कच चोर लेगे, अन चोर कच झाड चढगे, झाड कच बळगे। कोल्या कच जमीन गडगे, हा। अन राख वडगी। लार काई शिल्लक? छेनी, छेनी। काई छेनी रे, काई छेनी। फक्त एकच शिल्लक रच। वा। ए, ए। काई छेनी ये जीवनेवर। छेनी, छेनी। एकच। हा। ये धरती पा जन्मा लीदो, आताणी काई कीदो, पोसेवाळेरो ऋण कुण फेडाच? पोसेवाळेरो ऋण कुण फेडाच? ये धरती पर जन्मा लीदो। ए वा भाई रे। आताणी काई कीदो पोसेवाळे। पोसेवाळेरो ऋण कुण फेडाच? काई छेनी रे। मामा हात कुण लेगो पतो छेनी रे। माऊली कियो हमारो। काई? वो काळेमा हराळी रोई। वा, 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 वा। हराळी रोई। धावलो करन रोई। धावलो करन हराळी रोई। वा, वा। बामणच केनी वोई बी। वोच के। नारायण महाराज, वोई तो बामणच फसा मेलेच आपणेन। घोळ घाल मेलेच। तो आपण तर्क लगाडा ओर माई की जतेताणी श्वास छ, जतेताणी जीवन छ, वा। वत्ताणीच काई करे जो करला आपण। हाव नी। मर जाय बाद काई हाळो छ। ए धरती पर जन्मा लीदो। अरे भाई बोल। आताणी काई काम कीदो पोसेवाळेरो। पोसेवाळेरो ऋण कुण। आ जलमेमा करला कमाई। वा, वा। केर गणगोत केर सगे भाई रे पोसेवाळेरो। पोसेवाळेरो ऋण कुण दीदो। ए जीवनेमा करला कमाई। ए वा, वा। येरे माई छ राम दवाई रे पोसेवाळेरो। पोसेवाळेरो ऋण कुण दीदो। ते जीवने मायचं आपण। वा। एकच कमाई करला। करला, करला। पुन्हा पुन्हा जन्म मिळावो छेनी, माऊली कियो हमारो। मस्त कमाई हेगी आपण बी आज। हा, मस्त हेगी रे आपण आपणे बुड्ढा। वा, वा, वा। दिनू, हाव नी। येरपेक्षा कमाई काई करायला छी तू? कमाई करायला छा महाराज। हा। थोडा दन रेगेच तार अब। मार थोडा दन रेगेच दिनू। म तो वाट देखरू छू कना जायची को। म चलो जा, तम कना आवाळा छोरी एवढी। हम भीक मांगन खाया महाराज बस स्टँड। तमने भीक मांगे सरीको भगवान रकाडेनी। हा, हा। तमार मुंडेर माई सदाई, वा। आज 150 किलोमीटर परती आन झील करो छो तम। वा, वा, वा। तमार, जिसको राखे राम, उसको ना मारे कोई। उसको मार सके ना कोई। वा, वा, वा। उस पर सारी दुनिया उलटी तो बाल न भींगा होय। होय नी महाराज। अरे तम भगवान नाम लेन आवो छो। हाव नी, हाव नी। अतरीक दूर गाडी जाओ तो छिदे हजारे लोक। हाव नी, हाव नी। ऍक्सिडेंट हेतानी। हा, हा। 150 किलोमीटर परती गाडी ले आवो छो। वा, वा। दोपेणा फोन कीदो म। हा। दिनू। हाव। अरे तावडेमा अंगार लागरोच मको, कती तोई तावडो टाळो। हाव नी। अंगार लागतेर माई आवच, पण हिनून कुण मार्यालोच? कोई मारे। पच, हाव। ये धरती पर जन्म लीदे। शाबास। महत्व येनच। हाव। ये धरती पर जन्म लीदे। हा, हा। आताणी काई कीदे। वा रे वा। पोसेवाळेरो ऋण कुण फेडच? शाबास। अरे, जन्म दिनो जे ऋण कुण फडिये? वा रे वा। हा। हा, हा। करतानी। काई या? ए जीवनेमा करला कमाई। वा, वा, वा। यमा भारी राम दवाई रे पोसेवाळेरो ऋण कुण फेडच? पोसेवाळेरो ऋण रे पोसेवाळे आवो। कोण फेरो छ? पोसेवाळे आवो ऋण कोण फेरो छ? याडीन बाप जन्म दिने। ए वा वा। कतरा कोसेवाम दिन रे या। पोसेवाळे आवो ऋण कोण फेरो छ? अमर मौली केजू। चित्रगुप्त दोई दुटी पकडलच मनक्यान, तू याडी बापेर सेवा कतरी किदो? वा, वा। भेनेर सेवा, भेनेर इच्छा पूर्ण किदो काई? हा। हा, तू भाईर इच्छा पूर्ण किदो काई? ई जीवन मळोच कसारू? वा, वा, वा। याडी बापेर सेवा करे सारू। शाबास। भेनेर, हा, मायरा करे सारू। वा, वा, वा। ये जीवनेर माई आतानी, शाबास, शेजारी पाजारीन। हा, हा। विलास, जल्दी आ। शेजारी पाजारीन, शाबास। महत्व दे सारू। वा रे वा। शेजारी पाजारीरो दुःख सुख जाणे सारू। हा, हा। हाई जीवन मळोच आपणेन। वा रे वा। पण ई जर ना हाई आपणेन। हावनी। पण आपण आंग अनेक यातना यम करविल। शाबास। कोण सोडविल तेथे तुला। वा। अरे बाबा रे, हो। आपण जर मांदे काम करिया, शाबास, तो आपणेन यातना करची, यातना। करे। ए जीवनेरो साथी अपघाती। वा वा। तार मकान बंदे कधी कधी पोसेवाळे। कोण फेरो छ? पोसेवाळे आवो ऋण कोण फेरो छ? साधू संतेरी संगत लेले। वा, वा, वा। जीवनेरो भलो कराला पोसेवाळे आवो। कोण फेरो छ? पोसेवाळे आवो ऋण कोण फेरो छ? आओ। आपणेन एकच कळतो न हेणू। आपणेन पोसेवाळेरो ऋण न फिटतो हेणू। शाबास। आपणेन ऋण फेडेर न कळतो हेणू। आहा। तो संतेर संगत लेले। शाबास। संताचे संगती मनोमार्ग गती। आकळावा श्रीपती येणे पंथी। शाबास। एक बार भगवानेर संतेर संगत जर लेलदे। हा, हा। याडी बापेरो दुःख कळच। वा, वा। भेन भाईरो नातो जुळच। पोसेवाळे आवो ऋण कोण फेरो छ? पोसेवाळे आवो ऋण कोण फेरो छ? जो मनक्या देवेन आवर। ए हाओ। उपजंता करी सवाड पोसेवाळे आवो ऋण कोण फेरो छ? पोसेवाळे आवो ऋण कोण फेरो छ? आओ। कधी कधी देखू छु म, याडी बाप भुके पडरच घर, अन भजनेवाळ सुद्धा महाराज। के पुरता छा आपण। याडी। तमच को याडी बापेर सेवा करो। हम कचा याडी बापेर सेवा करो। अन जत्रा महाराज छ वत्रा मोकाट फरो। अन हमारी याडी बाप भुके पडेच रे, भुके। पडे ये महाराज, हमार कोनी पडे झिलकरी। या, हं? हम झिलकरी पोसाचा। 80,000, 90,000 रुपया घालून काल औरंगाबादेती याडी लायच। हाव। कती कती कळच। हाव नी। पण केती कळो आहे ना? हाव। याडी सेवा कोणू, याडी दवाखानो कोणू, वा, वा। याडीन कतराई पिसा घालणो। वा, वा, वा। संतेरी संगत मळी। ए हा, हा, हा। अला। हरिनाम मुखे माई खरी रे पोसेवाळे आवो। कोण फेरो छ? पोसेवाळे आवो ऋण कोण फेरो छ? संतेरी संगत मळी। वा भाई वा। याडी बापेर सेवा करी पोसेवाळे आवो। कोण फेरो छ? पोसेवाळे आवो ऋण कोण फेरो छ? जना संतेर संगत मळगी। वा, वा। रातदाड झिलेर माई रच, भजनेर माई रच, भगवानेर भजन करच। विलासानी रे। कारण याडी बापेर सेवा करी, याडी बापेर सेवा। करे। मरजार बाद काई हाळोच आपणे। वा, वा। आणि ई कळाय सारू हा, हा। सद्गुरु संगत लागे, सद्गुरु संगत लागे। कारण एक भजन कच, तारो विना, तारो विना वाजेनी संते बिना राम। वा भाई वा। तारो विना वाजेनी संते वीणा छ, वीणा। वा, वा। वीणा तीन तारेर नव्हे। त्रिवेणी संगमी नाना तीर्थे, भरमीन चित्त नाही, नामी तरिती व्यर्थ। वा, वा, वा। हा एक तारी वीणा छ। हा। आ एक तारी वीणा वजालो। ए हा, हा, हा। ओम प्रभुरो नाम गजालो तारो वीणा। तारो वीणा वाजेनी साजे। ए, एक तारी बणो वीणा। भाई वाह। वाजेनी गुरु वीणा तारो वीणा। वाजेनी साजे वीणा। तारो वीणा वाजेनी साजे वीणा। कती कती लोक कुई वीणा वजालच बडा। वा। कुई वीणा वजालच। हा। आणि कतराक तारो वीणा छ को उनरो। वा रे वा। पण संतेरो एक तारी वीणा छ। शाबास। ज्ञानदेव वजायो वीणा। भाई बोल। गुरुदेव मानो भेना गोरो वीणा। तारो वीणा वाजेनी साजे वीणा। अन ज्ञानदेव वाजो वीणा। वा भाई रे। त्रिभुवनम पर भेना तारो वीणा। वाजेनी साजे वीणा। तारो वीणा वाजेनी साजे वीणा। अभी हमारो थोबो पूछो लोगो। आज तेरवी वेगी। वा, वा। तेरवी ताणी केरते? थौ नायकेर तेरवी, थौ नायकेर तेरवी। हा? बोल रे, समाज सुधारो छी। हा, समाज सुधार रे छा। हम कदर रे छा, तम सदर रे छो। हो नी। इधर थौ बापू चलो गो और तेरवी छ, तेरवी छ, तेरवी छ। कते ताणी? आजे ताणी। सवारती थौ बापू भुलागो। फक्त हरदक्रिय बेटी आणि बेटा। बाकी लोक करेनी। हमार ज्ञानदेवेन 700 साल हेगे महाराज। 700 साल। और वीणा चालू छ। ज्ञानदेव प्रमाण आत्मा निदान। सर्वा घटी पूर्ण एक नांदे। ए भिया, तारो वीणा वाजेनी साजे वीणा। तारो वीणा वाजेनी साजे वीणा। अन नामदेवेरो वाजो वीणा। ए हाओ। जना महादेव पारो भेना तारो वीणा। वाजेनी साजे वीणा। तारो वीणा वाजेनी साजे वीणा। अन नामदेव वजायो वीणा। वा, वा, वा। भगवान फेरो जना तारो वीणा। वाजेनी साजे वीणा। तारो वीणा वाजेनी साजे वीणा। काई भजन सांभळेवाळ छा आपण। घडी भरो कोचो तेरावीर बोलो, घडी भरो कोचो समाज प्रबोधन करो। आपणो मन अचल विचल छ। अरे, ईच कोनी, हमारो वीणा 13 दाड़ ताणी छ। हमारो वीणा फक्त 13 दाड़ ताणी छ। हा, हा। 13 दाड़ बाद 12 महीनाम सण जी आवच तीन। हा। वो तीन सणेन बेठी आठवण करच। बस। हमारो वीणा संपगो रे। हावा, हावा। अरे, नामदेवरो वाजरो वीणा। हा, हा। जुडू काई क्यो भाई? हा। काई क्यो मा? हा। नामदेवरो वाजो वीणा। वा, वा। औंडा नागनाथ फरगो भेना। हा। तारो वीणा। वाजे। अरे, कई दन वेगे। वा, वा। वीणा चालू छ, वीणा। चालू छ। हमारो वला जारोच भेन, वला जारोच। भेन। करतानी हमारे भजने रुपरिया गंपू महाराज बसा त्या घणो योगो रे। हमने न लाज वाट लाग। काई छ? तू काई भलदाडी रुमन क्या नवस आणि बाई पोरी दीच तो न तकलीफ भारी कर रे, भारी कर। हमने एक एक छो तो भूतिया माररी छ। भगवान दी संभाळरो छ, भजन कीर्तन करतानी। हा, तरी भजने वाळेर आवड करन, 1000 रुपया छोड दिनो रे। अब हमने ने लेर लाज वाटे लाग। का? हा। तो तकलीफ छ, मेहनतेर पिसा छ, करन हमार गंपू मारे सौती 101 रुपया पारितोषिक। धन्यवाद। धन्यवाद। जसे एक बाईर कवी बोलू छू। आणि हमारा दिनू महाराज होलगीरा, जे प्रकाश महाराज बोलतो तो ढोलकी वाळो, काई आपणे छोरा नाम ढोलकी वाळेन बलाव दर्शको। विलास। आजो बेटा, आजो दर्शको, दिनू बोल्याळो छ। हो। आता ती टाळो खागो रे बा, टाळो खागो रे मारो नायक बापू। वा, वा। आबारी कोनी आशा। आहा, हा। एकी लोहाडी री माना। अरे भाई बोल। अब कुण होटो लाए तारे मारवाड़े मा। ए हा, हा, बोल। तारी बेटी रो दीवाना झुरो छनी रा। तारी बेटी। हा। टाळो खागो ती। ए टाळो खागो रे मारो नायक बापू। आबारी कोनी माना। एकी लोहाडी री। अब कुण होटो लाए तारे मा। तारी बेटी रो दीवाना झुर। दिनू उडी नंगारा देनाक दर्शको। आणि दर्शको ऊपर ले जो। हा। भजन हाय नु केरो छ। वा। बेटा ती तो कतराई टाळो खागो। शाबास। तो से बेटान देगो। हावनी, हावनी। पण बेटीर भारी आशा रे रे, भारी आशा रे। वा। एकांदी बेटी जर, हावनी, दवाळी सण जर आवगो तो याडी बापेन कच, नायक। वा। काई कररोची तू? दवाळी आवगी कना, छोरी मायरान आवेवाळी छ। वा, वा। आपणे कन 1 रुपयारो खर्च छेई रे। वा रे वा। डोकरा किये, काई करू हे, काई करू, टांडे गामेर माई पत छेनी। माल कुणसी वको कोणती। शाबास। अन छोरी तो मायरान आवेवाळी छ। याडी किये, म रोजमदारी करू छू। वा। म काम करू छू। बाप काई किये वो टाइमेन? काई? शेकडावारी वटायू। वा, वा। पण बेटीर मायरो, वा, बरोबर पुरायू। हा। अगर बुडो गा। ए हाओ। ए हमारी छेदी। अरे भाई बोल। आवई छेदी मा। ए हाओ। बेने बेने बेसती। जना एकाएकी झाड सुको गोली रे। तारी बेटी। ए कुटाळा गोले मारो नायक बापू। आबारी कोनी राजा। एकी लोहाडी री। आब कुण होटो लाए तारे मारवाड़े मा। तारी बेटी रो दीवाना झुर। काई कहू, तारी बेटी ती टाळो खागो, का टाळो खागो रे मारो नायक बापू, री कोनी मना। हा। भाई जर आचो हेणो, वा, प्रेमळ भावाचे लग्न बहिणीशी लावावे, हा, आणि चरण वंदावे बा एकाचे। एकाचे। भाई जर प्रेमळ हेणो, वा, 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 वा। तो भेनेर आशा पूर्ण करी। हावनी, हावनी। आणि भाई जर एखादी कठोर हेगो, भोजाई एखादी कठोर जर हेगी, वा, वा। तो भेने भूल जावच रे, भूल जावच। जरूर। जना ऊ केरीच। हा, हा। अब री कोनी मन। हा। एकी लोवडी री आशा। वा, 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 अब वा। कुण होटो लाय रे तारे मारवाड़े मा। मारवाड़े मा। कारण बेटीरो जीवन झुरच, बेटीर जीवन। झुरे जा। आगार मुंडो गा। ए हाओ। एक आंबारी छेडी। तोई बेने वेडी हम छेनी मा बेटी। अरे भाई बोल। अन एकाएकी झाड सुको गोडी रे। अरे बेटी। ए कुटाळो खागो रे मारो नायक बाबू। आबारी कोडी मेरा। एकी लोहरी री। अब कुणो डोलाए तारे राजवाडे मा। तारी तो ए बा, अरे घरे मुंडागे कांदी आंबारो झाड रच, आंबारो झाड, लिंबेर झाड, आणि वो झाडेर छेंडीम हम छोई भेने बेसती ती रे। वा। एक भाई बेस जाव, नाती पोत वो झाडेर बेस जाव, उन्हाळू छेंडीर माई। पण बा, एकाएकी झाड सुकागो रे, जू तारो जीवन सुकागो बा, तू हमनेन छोडन चलोगो, हमार छेंडी झल्लेगो रे तू, हम वगाडी रेगी, वगाडी। रेगी। अबेने रोजा। ए हा हा। बापे गारो ना। या बोला। जुड़े बाप मारो माना जुरो ना। ए हा। कनाई आई सो बारो दानी रा। ए तारे बेटी दी। ए डाळो खागो जी। कु डाळो खागो रे मारो नायक बाबू। आबारी कोडी बोला। ए लोरी री रा। आबा कुणो टोला ए तारे मारवाड़े बा। तारी बेटी रो दीवाना झूरो। ए बा, हम तोती वगाडी वेगी रे। वा, वा। हमने छेंडी वेती तो को छेंडी हमार गमागी। बेटी सण एकांदी तीन सण रच बेटी। 12 मिनारम तो कतरी सण रच, हमार महाराज माऊली क्यो जू 15 तिथी रच एक मिनार माई। एक दाडे आठ एक तिथी। तिथी सपडाईच आहे। आणि वो तिथी साधा मनक्यान सपडाई नी महाराज। हा, महाराज क्यो, कसे वेंडे मनक्यानी तिथी कु सापडत सबले केनी। पुण्यवान मनक्या चाय, धार्मिक मनक्या चाय, वन तिथी सापडच, बाकीरेन सापडे नी। हा, तो ए बा, तीन सण फक्त, एक जको दवाळीरो सण, एक रसाळीरो आणि एक पंचमीरो। फक्त तीन सण। बाकी सण तर मती बलाव। पण पंचमीरो सण काच की से हमारी सोबतणे, सातणे, भेने, चुलत भेने, हमारी सोबतणे, से वाया हेगो जको से भळ जावच। तोन कतरा बेटा बाई, तार एलमाली छ क, मालक ठीक हो गाव छ क, सासू ससरे ठीक छ क, से वो विचार गल्ला गमतेर माई पूछलच वो। पण वो सण जना भाई जर न बलायो, तो भेनेन बापेर आठवण आवच, बापेर आठवण। आवे धा। अनान पाडे बाप। वा, वा। हमानी दे मासोदी। या बोला। आणि दे रे माई हमा भरपूर रोई। हा, हा, हा। जना बापा वाटारो याडी नानी रे। तारी रे दीदी। ए डाळो खागो जी। कु डाळो खागो रे मारो नायक बाबू। आबारी कोडी मारा। ए लोरी री रे जा। आबा कुणो डोला ए तारे नागवारे बा। तारी छोरी रो दीवाना झुरा। हमारो नारायण महाराजेरो झिलकरी दिनूर तोड मारेन देखरोच, पण शेवटी हपक जारोच। हपकीन चाय, पकडी चाय ई आवाज। करतानी नानक्यापणेर माई एखादी बेटी जर रोई, लाखेरो बाप दमडीरी याडी। संत हानू केमलेच बापेन उपमा लाखेर दिने आणि याडी दमडीर दिने। का दिने? नानकी छोरी एखादी गोदेम जर रोई याडी रे, तो पेलो जागो होणू तो बाप। याडी सुती निंदेर माई, छोरी चिरकारी, बाप माथे पर्यंत हात फेररो छोरी। पण छोरी समजरी कोनी। जना बाप दलकारो, ए। वाह। सोगी क तू? देख। दचकेशी याडी उठच। हाव नी। काई हेगो? आपण छोरी रोरीच। शाबास। खाली हात फेरते बरोबर बेटी समज जावच। आवडी याडीर मायान बापेर छाया। छाया। वा। पण वा लाखेरो बाप चलो गो। वा, वा। दमडीर याडी रेगीच। हा। तो दमडीर याडीन समाळेरो काम तमारोच। छनी छ। याडी दमडीर छ। हा, वा। पण बेटी जर मायरा नाही, हाव नी। तो बेटीरो झोऱ्या कनाई ठालो कोनी जाय दिनी। शाबास। घरेम काहीच नाही हेणू। हाव हो। दसेक गहू घाल दिये। हाव, दसेक तुरीर दाळ कानी घाल। दसेक तुरीर दाळ घाल दिये। वा, वा। दसेक मुंगेर दाळ घाल दिये। शाबास। खेतेर माई काकडी होन तो काकडी भर दिये। भर दिये, भर दिये। खेतेर माई बोरेर झाडे होन तो बोर भर दिये माई। हाव, हाव। पण बेटीरो मायरा ठालो कोनी जाय द। शाबास। ओर सारू मेरे सज्जनो, अबे ताई तमार समोर बोलो, हमारो दीनू महाराज एक भजन बोल्याळो छ आणि तम सेन सांभळन लेलो। ढील करी छु, पण भजन बोलच।